بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। يا أيها النبي لم تحرم ما أحل الله لك تبتغي مرضات أزواجك والله غفور رحيم। ए नबी तू पंहिंजी बीवियुनि जी रिज़ा चाहींदे पंहिंजे मथां उन शइ खे छो हराम करीं थो जेका अल्लाह तुंहिंजे लाइ हलाल कई आहे ऐं अल्लाह घणो बख़्शण वारो वॾो महिरबान आहे। قد فرض الله لكم تحلة أيمانكم والله مولاكم وهو العليم الحكيم। बेशक अल्लाह तव्हांजे लाइ तव्हांजे कसमनि जो कफ़ारो मुक़ररु फ़रमाए छॾियो आहे ऐं अल्लाह तव्हांजो मददगार आहे ऐं उहो ई घणे इल्म वारो वॾो हिकमत वारो आहे। وإذ أسر النبي إلى بعض أزواجه حديثا فلما نبأت به وأظهره الله عليه عرف بعضه وأعرض عن بعض فلما نبأها به قالت من أنبأك هذا قال نبأني العليم الخبير। ऐं जॾहिं नबी पंहिंजी हिक बीबीअ खे राज़ जी हिक ॻाल्हि ॿुधाई पोइ जॾहिं उन हिन ॻाल्हि जी ॿीअ खे ख़बर ॾिनी ऐं अल्लाह इन ॻाल्हि खे नबीअ ते ज़ाहिर कयो त नबी उन ॻाल्हि जो कुझु हिसो त ज़ाहिर फ़रमायो ऐं कुझु खां ख़ामोशी अख़्तियार कई। पोइ जॾहिं नबी उन बीबी खे उन जी ख़बर ॾिनी त उन अर्ज़ु कयो तव्हांखे कंहिं ॿुधायो? फ़रमायाईं मूंखे वॾे इल्म वारे घणी ख़बर रखण वारे ॿुधायो। إن تتوبا إلى الله فقد صغت قلوبكما وإن تظاهرا عليه فإن الله هو مولاه وجبريل وصالح المؤمنين والملائكة بعد ذلك ظهير। ए नबी जूं ॿई बीबियूं जेकॾहिं तव्हां ॿई अल्लाह जी बारगाह में तौबा कयो छो त तव्हां जूं दिलियूं ज़रूरु कुझु हटी वयूं आहिनि पोइ उहो तौबा क़बूल कंदो ऐं जेकॾहिं नबी जे मुक़ाबले में तव्हां हिक ॿिए जी मदद कयो त बेशक अल्लाह पाण उन जो मददगार आहे ऐं जिब्रील ऐं नेक ईमान वारा ऐं इन खां पोइ मलाइक मददगार आहिनि। عسى ربه إن طلقكن أن يبدله أزواجا خيرا منكن مسلمات مؤمنات قانتات تائبات عابدات سائحات ثيبات وأبكارا। जेकॾहिं इहो नबी तव्हांखे तलाक ॾेई विझे त क़रीब आहे जो उन जो रब इन खे तव्हां खां बहितर बीबियूं बदिले में ॾे जेकी इताअत वारियूं ईमान वारियूं अदब वारियूं तौबा करण वारियूं इबादत गुज़ार रोज़ेदार बेवा ऐं कुंवारियूं हुजनि। يا أيها الذين آمنوا قوا أنفسكم وأهليكم نارا وقودها الناس والحجارة عليها ملائكة غلاظ شداد لا يعصون الله ما أمرهم ويفعلون ما يؤمرون
ऐं ईमान वारो पंहिंजे जानियुनि ऐं घर वारनि खे उन बाहि खां बचायो जंहिंजो ॿारण इंसान ऐं पत्थर आहिनि। इन ते सख़्ती करण वारा ताक़तवर मलाइक मुक़रर आहिनि जेकी अल्लाह जे हुक्म जी नाफ़रमानी नथा कनि ऐं उहो ई कनि था जंहिंजो उन्हनि खे हुकुम ॾिनो वञे थो। يا أيها الذين كفروا لا تعتذروا اليوم إنما تجزون ما كنتم تعملون ए काफ़िरो, अॼु तव्हां बहाना न ठाहियो, तव्हांखे इन जो बदिलो ॾिनो वेंदो जेको तव्हां कंदा हुयो। يا أيها الذين آمنوا توبوا إلى الله توبة نصوحا عسى ربكم أن يكفر عنكم سيئاتكم ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار يوم لا يخزي الله النبي والذين آمنوا معه نورهم يسعى بين أيديهم وبأيمانهم يقولون ربنا أتمم لنا نورنا واغفر لنا إنك على كل شيء قدير ए ईमान वारो, अल्लाह जी तरफ़ अहिड़ी तौबा कयो जंहिंखां पोइ गुनाह जी तरफ़ मोटण न हुजे। वेझो आहे जो तव्हांजो रब तव्हां खां बुरायूं मिटाए छॾे ऐं तव्हांखे उन्हनि बाग़नि में दाख़िल करे छॾे जिन जे हेठां नहरूं वही रहियूं आहिनि, जंहिं ॾींहुं अल्लाह नबी ऐं उन्हनि माण्हुनि खे जिन उन सां गॾु ईमान आंदो रुसवा न कंदो। इन्हनि जो नूर इन्हनि जे अॻियां ऐं सिधे तरफ़ डोड़ंदो हूंदो। उहे अर्ज़ कंदा, ए असांजा रब, असांजे लाइ असांजो नूर पूरो कर ऐं असांखे बख़्शे छॾ, बेशक तूं हर शइ ते ख़ूब क़ादिर आहीं। يا أيها النبي جاهد الكفار والمنافقين واغلظ عليهم ومأواهم جهنم وبئس المصير ऐं नबी, काफ़िरनि ऐं मुनाफ़िकनि सां जिहाद कर ऐं इन्हनि ते सख़्ती कर, इन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे ऐं उहो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे। ضرب الله مثلا للذين كفروا امرأة نوح وامرأة لوط كانتا تحت عبدين من عبادنا صالحين فخانتاهما فلم يغنيا عنهما من الله شيئا وقيل ادخلا النار مع الداخلين अल्लाह काफ़िरनि जे लाइ नूह जी घरवारी ऐं लूत जी घरवारीअ खे मिसाल बणाए छॾियो। उहे ॿई असांजे बाननि मां ॿिनि नेक बाननि जे निकाह में हुयूं। पोइ इन्हनि ॿिन्ही औरतुनि इन्हनि सां ख़यानत कई। पोइ उहे नेक बाना अल्लाह जे साम्हूं इन्हनि खे कुझु कम न आया ऐं फरमायो वियो त वञण वारनि सां गॾु तव्हां बि जहन्नम में वञो। وضرب الله مثلا للذين آمنوا امرأة فرعون إذ قالت رب ابن لي عندك بيتا في الجنة ونجني من فرعون وعمله ونجني من القوم الظالمين ऐं अल्लाह मुसलमाननि जे लाइ फिरऔन जी घरवारीअ खे मिसाल बणाए छॾियो। जॾहिं हुन अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, मुंहिंजे लाइ पाण वटि जन्नत में हिकु घर ठाहे ऐं मूंखे फिरऔन ऐं उन जे अमल खां निजात ॾे ऐं मूंखे ज़ालिम माण्हुनि खां निजात ॾे। ومريم ابنة عمران التي أحصنت فرجها فنفخنا فيه من روحنا
فنفخنا فيه من روحنا وصدقت بكلمات ربها وكتبه وكانت من القانتين ऐं इमरान जी धीउ मरियम खे मिसाल बणायो जंहिं पंहिंजी पारसाई जे मक़ाम जी हिफ़ाज़त कई पोइ असां उन में पंहिंजे तरफ़ खां रूह फूकियो ऐं उन पंहिंजे रब जे ॻाल्हियुनि ऐं उन जे किताबनि जी तस्दीक कई ऐं उहा फर्माबरदारनि मां हुई।